Subscribe to our channel, Sin TV News, and press the bell icon for the latest updates. अस्सलामुअलैकुम नाज़रीन, प्रोग्राम बिहाइंड द न्यूज़ सां गॾु मां आहियां जो मेज़बान मेराज हबीब। अॼु सुप्रीम कोर्ट कराची रजिस्ट्री में अहम ॿुधणी थी चीफ जस्टिस गुलज़ार अहमद जी सरबराही में। उन ॿुधणी दौरान केतिरियूं ई शयूं साम्हूं आयूं आहिनि। मजमूई तरह सां अॼु कराची जे नालनि जी सफ़ाई जी ज़िम्मेवारी NDMA खे ॾिनी वई आहे ऐं सिंध हुकूमत खे इहो चयो वियो आहे त हू NDMA जी मदद करे नालनि जी सफ़ाई जे हवाले सां। ॿिए पासे सुप्रीम कोर्ट में अॼु अटॉर्नी जनरल पारां बि अहम आगाही ॾिनी वई आहे सुप्रीम कोर्ट खे। उन पारां चयो वियो त वफ़ाक़ हिन वक़्तु सोचे पियो कराची जे हवाले सां कराची जी तबाही सबबु पाकिस्तान खे नुक़सानु थिए पियो। मजबूरी तरह सां गुज़िरियल केतिरे अरसे खां अहिड़े क़िस्म जूं शयूं साम्हूं अचनि पियूं। गैर क़ानूनी कब्ज़ा वॾो मसइलो बणियल आहिनि, ख़ासि करे कराची जे नालनि ते। उन हवाले सां अॼु ज़िम्मेवारी NDMA खे ॾिनी वई आहे। अहम रिमार्क्स बि साम्हूं आहिनि। इन सॼे मामले ते पाण प्रोग्राम में ॻाल्हाईंदासीं। असांखे फोन लाइन ते जॉइन कयो आहे क़ानून जा माहिर आहिनि मोहतरम जनाब शुआब उस्तो साहब। सर अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। शुआब साहब ॿुधाइजो अॼु जेका ॿुधणी थी आहे, जेके रिमार्क्स साम्हूं आया ऐं जेके गुज़िरियल केतिरे ई अरसे खां शयूं हलनि पियूं, कीअं पिया ॾिसो सर अवां? हाणे ॻाल्हि इहा आहे त अफ़सोसनाक सूरत हाल आहे ऐं ॾाढी गणतीअ वारी सूरत हाल आहे। चीफ जस्टिस साहब जा इहे रिमार्क्स जेके आहिनि, चीफ साहब त खणी पंहिंजे मुशाहिदे जे मुताबिक़ या पंहिंजे सोच जे मुताबिक़ इहे रिमार्क्स ॾिए थो, पर हाणे असांखे भउ इहो थो थिए त हिन रिमार्क्स खे फेडरल गवर्नमेंट ईअं न सम्झे ॼण त असांखे खुली छुटी मिली वई त भाई जेको मर्ज़ी पवे तव्हां अची सिंध में कयो। छाकाणि त हिन वक़्तु अहिड़ी का सूरत हाल कोन्हे जेका पहिरियों दफ़ो कराची में थी आहे या सिर्फ़ु कराची में थी आहे। बारिशूं ईंदियूं आहिनि शहर में, इहे बोर्ड वारी सूरत हाल कॾहिं कॾहिं थी वञे। छाकाणि त MQM जे दौर में कराची में जेके 34 वॾा नाला आहिनि उन्हनि सभिनी ते MQM जे माण्हुनि कब्ज़ा कया, इहे चाइना कटिंग कई। हज़ारनि जी तइदाद में उते जेको आहे सो कब्ज़ा थी विया आहिनि, उते माण्हू अची रहिया आहिनि ऐं उन नालनि जी सफ़ाई कोन थी थी सघे। छाकाणि त उते मशीन ई कोन थी वञी सघे, उहे रस्ता ई बंदि करे छॾिया आहिनि उन्हनि। अॼु उहे ई माण्हू वेठा आहिनि PTI सां गॾु। सो कराची जो मसइलो कोई एॾो आसान कोन्हे त तव्हां NDMA खे घुरायो त बसि हिकु दफ़ो सफ़ा थी विया नाला। पहिरीं ॻाल्हि त असां पीपल्स पार्टी जी गवर्नमेंट खे हमेशह तनक़ीद जो निशानो बणायो आहे ऐं बणाईंदा रहंदासीं, उहो असांजो आईनी हक़ु आहे। पर सवाल इहो थो पैदा थिए त छा हीअ सूबाई हुकूमत कराची में हज़ारनि जी तइदाद में माण्हुनि जा घर ठाहे सघे थी? एतिरी सघ आहे हिन हुकूमत में? इहे ई PTI जा, इहे ई MQM जा माण्हू जेको पॉलिटिकल लीडर्स जेके आहिनि उहे उन्हनि माण्हुनि जे हक़ में ॿाहिरि निकिरी ईंदा। सो इहे हिकिड़ा अमली प्रैक्टिकल प्रॉब्लम्स आहिनि जिन खे मूंखे उमेदु आहे त कोर्ट सगोरीअ खे इहे यकीनन मसइला ॿुधाया वेंदा। ऐं ॿी ॻाल्हि इहा त हाणे पाकिस्तान में जेको हिन वक़्तु मौजूदा निज़ाम आहे उन में ख़ुदि सभ खां वॾे में वॾो जेको नाअहलीअ जो ठपो लॻल आहे उहो त लॻल आहे पंजाब जे चीफ मिनिस्टर ते। ख़ुदि PTI वारा चवनि था त इंतिहाई नालाइक़ ऐं नाअहल माण्हू आहे जेको वेठो आहे पाकिस्तान जे सभ खां वॾे सूबे जे मथां 2 सालनि खां वठी ऐं उनजी कारकर्दगी ज़ीरो आहे। त पोइ छा जेकॾहिं इहो चइजे त पीपल्स पार्टी जी कारकर्दगी सिंध में ख़राबु आहे त भला पंजाब जी छा सूरत हाल आहे? पोइ लाहौर खे बि खणो। सो कारकर्दगी जी बुनियाद ते न कानून में न को आइन में अहिड़े क़िस्म जो को अहिड़ो को मौजूदु आहे को प्रोविजन त तव्हां कंहिं सूबे जे गादीअ जे हंध खे, सो बि कराची जेको पूरे पाकिस्तान खे थो पाले, उनखे तव्हां जेको आहे सो बसि कब्ज़ो करे छॾियो। त ॻाल्हि इहा कोन्हे, ॻाल्हि कुझु ॿी आहे। ॻाल्हि दरअसल इहा आहे त कराची हिकिड़ो अहिड़ो शहर आहे जेको नाणो बि पैदा करे थो। हितां जूं ज़मीना अर्बन खरबन रुपयनि जूं आहिनि। हिते वॾे में वॾो लेबर मार्केट आहे, इंडस्ट्रियल मार्केट आहे, कैपिटल मार्केट आहे। बैंकुनि जा सभु जेके आहिनि हेडक्वार्टर्स कराचीअ में आहिनि। सो इन जे करे कराची हिकिड़ी सोन जा जेके आना ॾियण वारी टुकड़ा जेके हो कब्ज़े में करणु चाहिनि था, छो त 18th अमेंडमेंट खां पोइ ॿियो को रस्तो हुन वटि आहे कोन कब्ज़े करण जो। इहो हिकिड़ो तरीक़ो आहे त तव्हां बहाना बणायो
उर्दू मीडिया काफ़ी अरसे खां वठी इन लाइ हिकिड़ो राह हमवार करे वेठी हुई त भई कराची तबाह थी वियो, कराची तबाह थी वियो। हाणे मथां जॾहिं सुप्रीम कोर्ट चयो आहे त हे कोशिशि कंदा त हिन जो फ़ाइदो वठिजे। अच्छा शौक़ साहब, कानूनी मामलनि खां ज़ाहिरा जेका हींअर ॻाल्हि थी आहे या अटॉर्नी जनरल जेका आगाही ॾिनी आहे हुन पारां बि चयो वियो आहे त वफ़ाक़ हिन वक़्तु गौर वीचार करे पियो कुझु शयुनि ते। पहिरियां बि असां ॿुधोसीं जॾहिं शुरूआति थी बारिशनि जी, उन खां पोइ कराची खे वफ़ाक़ हवाले करण जूं ॻाल्हियूं बि थियूं। छा कानूनी तरह सां इहो मुमकिन आहे या जेके अहिड़ा रिमार्क्स अचनि था, शयूं सुप्रीम कोर्ट में थियनि थियूं, उन्हनि जी ऑब्ज़र्वेशन्स खां पोइ उन शइ जी का पॉसिबिलिटी ठहे थी? तो कानून में, आइन में अहिड़ी का गुंजाइश कोन्हे। आइन में सिर्फ़ु इहो आहे त जेकॾहिं फेडरल गवर्नमेंट एमरजेंसी थो हणे मुल्क में या कंहिं सूबे में या गवर्नर रूल थो लॻाए, उन जे लाइ बि जवाज़ घुरिजे। उन सूबे में या उन मुल्क पूरे मुल्क में को जंग जी सूरत हाल हुजे या को फॉरेन एग्रेशन हुजे या मुल्क में आइनी जेको रिश्तो आहे उहो बिल्कुलु ख़तमु थी चुको हुजे, अमन अमन जी सूरत हाल ख़राब थी चुकी हुजे, प्रोविंस उनखे कंट्रोल न करे सघे, अहिड़ी सूरत में तव्हांखे इहे ऑप्शन जेके इंतिहाई हिकिड़ा एक्सट्रीम ऑप्शंस आहिनि उहे तव्हांखे एक्सरसाइज़ करण लाइ इन में प्रोविजन मौजूदु आहिनि। पर छा जेकॾहिं सिंध में हिननि गवर्नर रूल लॻायो त उन सां छा PTI जी हुकूमत सिंध जा मसइला हल करे छॾंदी? PTI जी हुकूमत वटि कहिड़ो हल आहे जेको हिन वक़्तु ताईं पेश कयो आहे कराची जे लाइ? सवाल इहो आहे त कराची जे लाइ हिननि 200 अरब रुपयनि जो ऐलान कयो इमरान ख़ान साहिब, उहो किथे आहिनि पैसा? ॾिसो, इहे सभु सियासत वारियूं ॻाल्हियूं आहिनि। बुनियादी ॻाल्हि इहा आहे त कराची जी ज़मीन सुपर हाईवे जो ज़मीन आहे, इन खां अलावा ठठे जो जेके हक़ीक़त में सिंध जेको हिन वक़्तु बर्बाद थी थिए उन में वॾो जेको हथु आहे उहो ज़रदारी साहिब जो आहे। त उन जेके रस्ता ॾेखारिया आहिनि इन्हनि सभिनी ताक़तवर धुरनि खे, अॼु असांजे उहे सभु मुंहं में आहिनि। बिल्कुलु ज़ाहिरा इहो वाज़े तौर ते गुज़िरियल केतिरे अरसे खां नज़र अचे पियो। जे ॾिठो वञे, जीअं मां ॿुधायो पई, गुज़िरियल 3 ॾहाकनि सां जेको हिन शहर सां हालत थी आहे सभिनी जे साम्हूं आहे, कभी उहा दहशतगर्दी हुजे या चाइना कटिंग हुजे, नालनि ते कब्ज़नि जे हवाले सां जीअं मां ॿुधायो पिया MKM वाज़े तौर ते मुलविस रही आहे। पर इहे कब्ज़ा ख़तमु कराइण बि हिकु वॾो मसइलो आहे, ख़ासि करे सिंध हुकूमत लाइ। छा उन जे लाइ त ही मदद थी सघे थी गॾिजी करे इन खे ख़तमु कराए वञे? सिंध हुकूमत का अहिड़ी जाइ रखे उन्हनि जे लाइ जेके मुतासिर माण्हू हूंदा ऐं पोइ इहे कब्ज़ा ख़तमु कराए वञनि, इन जी का पॉसिबिलिटी आहे? बिल्कुलु सुठो न। मूंखे तव्हां इहो ॿुधायो त हिकिड़ो दफ़ो बि इमरान ख़ान साहिब को मुराद अली शाह खे पाण वटि घुराए या सिंध में अची 1 to 1 सां मीटिंग कई आहे? 2 साल थी विया आहिनि, उहो त मिलंदो ई कोन्हे चीफ मिनिस्टर सां। जॾहिं तव्हांजो रवैयो इहो हुजे त तव्हां बजाए मसइलनि खे हल करण तरफ़ वञी तव्हां जेको आहे सो पेशरफ़ कयो ऐं तव्हां प्राइम मिनिस्टर थी सोचो। इमरान ख़ान त PTI जो चेयरमैन थी थो सोचे, हुनखे पंहिंजो कराचीअ जी कॉन्स्टिट्यूएंसी जेका आहे उहा बचाइण जो वधीक फिक्र आहे, सिंध पंहिंजो वञी खॾ में। तो न हुनजो को असां घटि में घटि शुरू में आयो हिकिड़ो दफ़ो तकीर करे वियो त मां 200 अरब ॾींदुसि, अलाए छा वॾा करे वियो आहे हुन में वाइदा, किथे उहे पैसा? या उन खां पोइ तव्हां ॾिसो त कहिड़ी हिकिड़ी का अहिड़ी सीरियस का एफर्ट थी आहे जंहिंमां लॻे त इमरान ख़ान साहिबु प्राइम मिनिस्टर थी सिंध में आयो आहे। उहो त सिंध में ईअं ईंदो आहे जीअं चेयरमैन PTI, सिर्फ़ु PTI जा माण्हू वेंदा आहिनि गवर्नर हाउस में, उहो त चीफ मिनिस्टर खे गवर्नर हाउस में त कोन घुराईंदो आहे। यानी जॾहिं तव्हांजो रवैयो इहो हुजे त जेको मुल्क जो सभ खां वधीक नाणो ॾियण वारो, कुदरती वसीला ॾियण वारो ऐं नौकरियूं पैदा करण वारो हर तरह सां सिंध जेकॾहिं न हुजे त पाकिस्तान जी त छा हालत आहे तव्हां सोचे सघो था। पर उन प्रोविंस खे जे तरीक़े सां ख़ान साहिब जेको आहे उन ते जेको उनजी नज़र आहे, जे तरीक़े सां बजाए जो उनजी मदद करे ऐं माण्हुनि जूं जेके मुश्किलातूं आहिनि उहे दूर करे, उल्टो वधीक उहो सियासत थो करे। ऐं अफ़सोस जी ॻाल्हि इहा आहे त असां वारा जेके पीपुल्स पार्टी जा वेठा आहिनि उन्हनि खे परवाह ई कोन्हे, छाकाणि त माल दौलत पियो मिले थो, उन्हनि खे अञा बि परवाह कोन्हे। तव्हां ॾिसो त का कंहिं क़िस्म जी का परेशानी कोन्हे, ईअं थो लॻे ॼण त को मसइलो ई कोन्हे। तो इहा कमबख़्ती असांजी आहे, जेको सिंध जो अवाम आहे उनजी कमबख़्ती आहे। छा कजे? मुसीबत इहा आहे त ॿिन्ही तरफ़नि खां ग़रीब माण्हू आहे जेको इमरान ख़ान बि जेकॾहिं सियासत थो करे त हुनजो असर बि ग़रीब माण्हूअ ते थो पवे, ऐं जेकॾहिं पीपुल्स पार्टीअ जी इहा जेका
बैड गवर्नेंस आहे ऐं जेका इहा असां वटि जेको हिकिड़ो मुसीबत आहे करप्शन जी जेकॾहिं उनजो बि सिधो सो असरु माण्हुनि ते थो पवे। हाणे तव्हां वञो ॿाहिरि जे इलाइक़नि में 24 कलाक 30 कलाक बिजली कोन्हे, गैस कोन्हे, माण्हुनि वीचारनि जे लाइ माण्हुनि खे साफ़ पाणी कोन थो मिले ऐं को हुकूमत नाले जी का शइ कोन्हे। माण्हू वीचारा यानी बेयारो मददगार पंहिंजी मदद जेको ग़रीब माण्हू करे सघनि था न त पोइ इलाज आस्ते कोई वेठा आहिनि। हाणे सोचो 50 डिग्री सेंटीग्रेड में गर्मीअ में हिन ॿूसकट में तव्हां सोचो बिजली बि न हुजे ऐं वरी ईअं बि न आहे त को जेको आसरो आहे बिजली वञे थी त 24 कलाक बिजली कोन्हे। पर तव्हां अॼु ॾींहं ताईं उर्दू मीडिया जे वार्ता न ॿुधो हूंदो त कश्मीर में, जैकबाबाद में, शिकारपुर में, दादूअ में हीअ सूरत हाल आहे। उन्हनि खे सिर्फ़ु कराची जी लॻी पई आहे। छाकाणि त इहा एजेंडा आहे जेका हले पई काफ़ी अरसे खां त कंहिं तरीक़े सां पीपुल्स पार्टी मां छाकाणि त जान न छॾाए सघिया तंहिं करे कराचीअ खे सिंध खां अलॻि करण जे चकर में पिया आहिनि। हाणे उनजे करे असांखे उहो ई लोड़ो थो पवे, उहो बि हिननि जे करे लोड़ो थो पवे। तो हिकिड़ी इंतिहाई मां सम्झां थो अफ़सोसनाक सूरत हाल आहे, इंतिहाई गणतीअ जो बि सूरत हाल आहे। वरी महिरबानी अवां जी शोआब साहब प्रोग्राम में वक़्तु ॾियण जे लाइ। मजबूरी तरह सां हर साल नज़र ईंदो आहे कराची में बरसातुनि खां पोइ जेका सियासत थिए पई ऐं हिन भेरे बि असांखे साॻी सियासत थींदे नज़र आई। अॼु सुप्रीम कोर्ट में जॾहिं ख़ासि ॿुधणी रखियल हुई ऐं उते बि सुप्रीम कोर्ट जा जेके रिमार्क्स साम्हूं आया आहिनि उन ते बि केतिरा ई सवाल उथनि पिया। मजमूई तरह सां अॼु सुप्रीम कोर्ट पारां वाज़े तौर ते इहो चयो वियो आहे त अगरि हिन कराची जी मालिकी न कई वई त उनखे वफ़ाक़ हवाले बि करे सघिजे थो ऐं अटॉर्नी जनरल पारां बि इहो ॿुधायो वियो आहे त वफ़ाक़ हिन वक़्तु कराची जे हवाले सां संजीदा आहे ऐं उहो मुख़्तलिफ़ ऑप्शन्स ते गौर वीचार करे पियो। NDMA खे कराची जे नालनि जी सफ़ाई जी ज़िम्मेवारी ॾिनी वई आहे ऐं जेके बि ग़ैर क़ानूनी अदावतूं आहिनि उहा ख़तमु करण जी ज़िम्मेवारी बि ॾिनी वई आहे ऐं सिंध हुकूमत खे इहो चयो वियो आहे त उहा NDMA जी मदद करे। इन करे पाण प्रोग्राम में ॻाल्हाईंदासीं नेब जे हवाले सां। हिते वक़्तु हिकु ब्रेक जो असां सां गॾु हुजे। वेलकम बैक नाज़रीन। पंजाब के वडे वज़ीर उस्मान बुज़दार अॼु नेब आॾो शराब जा लाइसेंस जारी करण बाबत पेश थियो ऐं नेब पारां सवालनामो रखियो वियो उस्मान बुज़दार आॾो, जंहिंजे केतिरनि ई सवालनि जा जवाब उस्मान बुज़दार न ॾेई सघियो। ॿिए पासे काल्ह मरियम नवाज़ जी पेशी खां पोइ ज़रदारी साहब जी पेशी रथियल आहे सूमर ॾिहाड़े रावलपिंडी में, जंहिंजे लाइ बि इहे इतला आहिनि त पाकिस्तान पीपल्स पार्टी बि इहो फ़ैसिलो कयो आहे त ज़रदारी साहब जी हिन दफ़े वारी पेशी में हू कारकुननि सां गॾु पेश थींदो। कुझु ॾींहं पहिरियां ई मामिलो हलियो पए नेब जे कानून में तरमीम जे हवाले सां, उन ते बि हिन वक़्तु ताईं डेडलॉक बरक़रार। हिन मामले ते पाण प्रोग्राम में ॻाल्हाईंदासीं। असांखे फ़ोन लाइन ते जॉइन कयो आहे पाकिस्तान तहरीक इंसाफ जी सीनियर अॻुवाण आहिनि MNA आहिनि साइमा नदीम साहिबा। बहुत शुक्रिया मैडम आपका प्रोग्राम में वक्त देने के लिए। जी शुक्रिया बहुत बहुत आपका मिराज साहब। ऐं ॿिए पासे मूंसां गॾु सिद्दीक़ साजिद साहब सीनियर सहाफ़ी ऐं तज्जा निगार भी मौजूद हैं। सिद्दीक़ साहब आपका भी बहुत शुक्रिया प्रोग्राम में वक्त देने के लिए। बहुत शुक्रिया जनाब, थैंक यू। साइमा साहब बताइएगा, अब ज़ाहिर मामलात तो गुज़िश्ता कितने ही अरसे से चल रहे थे खास करके नेब के ऊपर, और हमने कल देखा मरियम नवाज साहिबा की पेशी के बाद जो सूरत हाल सामने आई, आज उस्मान बुज़दार साहब भी पेश हुए, तो अब हुकूमत की तरफ भी मामलात आगे बढ़ रहे हैं खास करके नेब के हवाले से। क्या जो डेडलॉक था तरामीम के हवाले से जो अपोजिशन चाह रही थी, क्या चीजें आगे बढ़ सकती हैं? देखिए डेडलॉक की तो अलग बात है, लेकिन आप देखें कि हमारे अभी जो पहले भी इल्ज़ामात हुकूमत पे लगाए जा चुके हैं कि नैब जो है वो यकतरफा सिर्फ जो है वो काम करता है। तो आप पिछले भी हमारे देख लें, अलीम साहब थे, आज़म स्वाति, बाबर अवान, सब अपीयर हुए और फिर उसमें से वो निकल भी आए। इसी तरह अब इनका मामला अगर आप देखें कि हालांकि उन्होंने ये इसकी जो है वो वजाहत भी की है चीफ मिनिस्टर साहब ने कि उसमें उनका कोई केस नहीं है, उनके कोई हाथ नहीं है और वो उसको एक्सप्लेन कर देंगे, एक्सप्लेनेशन हो जाएगी। तो यही चीज़ हम भी एज अ हुकूमत कहना चाहते हैं कि जो कुछ भी हुआ, मरियम नवाज साहिबा कल अपीयर हुई हैं और फिर उनके इतने वर्कर्स उनके साथ आए, एक सिंपल सी चीज़ है, उन्होंने एक जवाब देना था और उनकी एक जो इलीगल ट्रांसफर ऑफ गवर्नमेंट लैंड के बारे में उनकी सिर्फ पेशी थी, उसके ऊपर एक इतना बड़ा जो है वो एक एनार्की के तौर पे एक जो है वहाँ पे एक जो है वो बनाया गया
اور میں سمجھتی ہوں کہ یہ چیزیں اس سے بالاتر ہونی چاہیے. اب دیکھیں ایک نیب جو اتنا جس کا ایک بنا ہوا ہے، ایک کلاؤڈ ہے جس کو ہم مانتے ہیں، اور اس کا وہاں پہ جو توڑ پھوڑ ہوئی اور پھر انہوں نے پریس کانفرنس پہ آ کے جو کچھ کہا اس کے برعکس اس کی ویڈیوز نکلی ہیں. ان کی گاڑیوں میں سے پتھر تھے وہ کہاں سے ان کی اپنی سیکیورٹی کی گاڑی میں سے نکلے. تو یہ آئی تھنک کہ یہ چیزوں سے ان کو بھی باہر آنا چاہیے. اور یہ آج تک 20 سالہ حکومت میں خود نیب کہہ رہی ہے کہ آج تک ان کے ساتھ کبھی ایسے نہیں ہوا. تو ہم ایک بہت غلط پریسیڈنٹ جو ہیں یہ لوگ جو ہے اس وقت جو ہیں وہ قائم کر رہے ہیں. ٹھیک ہے صدیق صاحب بتائیے گا، اب ظاہر اب معاملات کو دیکھ رہے ہیں، اگر دیکھا جائے جیسے ہم نے دیکھا تھا گزشتہ جو پیشیاں ہوئی تھی حکومت کی طرف سے، جس کا مثال دی سائمہ صاحبہ نے، اعظم سواتی ہو، بابر اعوان ہو یا علیم خان ہو، ان سے فلال عہدہ سائیڈ کر لیا گیا تھا، پر یہاں پر یہ چیز نظر نہیں آ رہی. تو یہ جو معاملہ چل رہا ہے، کل مریم نواز کی جو پیشی تھی اس وقت ہم نے دیکھا پاکستان پیپلز پارٹی کے حوالے سے بھی چیزیں سامنے آ رہی ہیں کہ وہ بھی ظاہر عوام کے ساتھ زرداری صاحب نیب میں پیش ہوں گے. دوسری طرف یہ معاملہ بھی سامنے آ چکا ہے، تو اس کے پیچھے کہانی کیا ہے؟ دیکھیے یہ وہی تسلسل ہے جو کہ نوٹسز جاری ہوتے رہے ان کو ماضی میں بھی. اب ظاہر ہے یہ پرانے کیسز ہیں اور اس کے اوپر انکوائری نیب کی جانب سے چل رہی ہے، اور اسی وجہ سے ان کو جو ہے وہ بار بار جو ہے وہ بلایا جا رہا ہے. خاص طور پر جو مریم نواز ہیں، اب ان کے 180 جو پلاٹس ہیں اس کی کیس میں اگر بلایا گیا ہے تو اس میں وہ براہ راست تو ملوث نہیں ہیں، لیکن اب نیب کے اوپر اصل میں جو لوگوں کا اعتماد ہے وہ ختم ہوتا جا رہا ہے. اور اس سلسلے میں اسی وجہ سے تمام جو سیاسی جماعتیں ہیں وہ زور دے رہی ہیں کہ نیب کا جو قانون ہے اس میں جو ہے وہ ترمیم کی جائے. وہ کہ اس حوالے سے ابھی اتفاق رائے نہیں ہو سکا، لیکن جو مشاورت کا عمل ہے وہ تو جاری ہے. اصل وجہ یہ ہے کہ آپ کو بھی معلوم ہے کہ بہت سی چیزیں جو ہیں وہ بیہائنڈ دی سین بھی ہو رہی ہوتی ہیں، وہ اب بھی ہو رہی ہیں. اب مریم نواز نے جو لائن اختیار کی ہے وہ مکمل طور پر شہباز شریف کی لائن سے مختلف ہے. مریم نواز اپنی جو والد ہیں ان کا نظریہ وہ ووٹ کو عزت دینے والا، اس کو لے کر آگے بڑھ رہی ہیں، اور انہوں نے ایک میسج دیا ہے کہ وہ ابھی بھی مزاحمتی جو سیاست ہے وہ کر سکتی ہیں. دوسری طرف ظاہر ایک چیز تھی، وہ تو ظاہر یہ باتیں ہو رہی تھی کہ عثمان بزدار کو بلایا گیا اور مریم نواز کو بلایا گیا، تو یہ پوائنٹ برابر سکور برابر کرنے کے لیے بلایا گیا ہے. تو آج اسی وجہ سے عثمان بزدار جو ہیں وہ آئے ہیں، جب ان کے پاس کوئی پروٹوکول یا وزراء یا مشیر نہیں تھے. اچھا صدیق صاحب، اگر پنجاب کی سیاست کو دیکھا جائے گزشتہ 2 سال سے، ظاہر بیوروکریسی میں ہم نے چینجز دیکھی، وہاں پر کیبنٹ میں ہم نے چینجز دیکھی، پر خان صاحب کی یہ ضد تھی کہ عثمان بزدار صاحب موجود رہیں گے. اور اب جو نیب کی طرف سے آج بھی ان کو ایک سوال نامہ دیا گیا ہے، اور آج بھی وہ جو سوالات تھے ان میں سے بیشتر سوالات کے جواب نہیں دے سکے. تو دوسری طرف سے جو کھینچتان ہو رہی ہے عثمان بزدار صاحب کی، تو ظاہر اس میں کیسے دیکھتے ہیں آپ، کیا میسج چھوڑنا چاہ رہے ہیں؟ دیکھیے ایک تو سیدھی سی بات ہے، عثمان بزدار کے اوپر جتنی مرضی ہم باتیں کر لیں، لیکن وہ ہیں تو وزیر اعلیٰ، اور وہ جتنا مرضی ان کو اختیار سمجھ لیں. کیا ایک وزیر اعلیٰ براہ راست کوئی شراب کا لائسنس جاری کرے گا؟ یہ تو ان کو ریڈیکیول کرنے والی بات ہے کہ آپ اتنے بھی اختیار ہے کہ شراب کا لائسنس آپ جاری نہیں کر سکتے. حالانکہ اس کا کام نہیں ہے، ڈی سی کا کام ہے، یا جو دوسرے جو لوگ ہیں متعلقہ ادارے ہیں وہ یہ کام کر سکتے ہیں. لیکن ان کو باقاعدہ نوٹس جاری کیا گیا، تو یہ بھی اداروں کی ایک لڑائی ہے. اور اب وہ جو سوال نامہ ان کو دیا گیا ہے، ایک چیز یہ بھی سامنے آئی، وہ بھی آپ بھی دیکھ رہے ہیں کہ 2 افسران ان کے خلاف وعدہ معاف گواہ بھی بن گئے. تو جو کہانی چل رہی ہے وہ یہی چل رہی ہے نا جی، کہ اب آپ دیکھیے کہ عثمان بزدار کو ویسے تو عمران خان ہٹانے کے لیے تیار نہیں تھے، لیکن جو ابھی ان کو ہٹانے کے حوالے سے ایک طریقہ کار اختیار کیا گیا کہ شاید وہ یہی طریقہ کار ہو، تو اسی بنا کے اوپر جو ہے آپ عثمان بزدار کو شاید ہٹانے کے لیے ایک نیا کوئی طریقہ جو ہے وہ اختیار کیا گیا ہو. سائمہ صاحب آپ بتائیے گا، ظاہر جو اپوزیشن اس وقت باتیں کر رہی تھی، جس حوالے سے اپوزیشن کی ترامیم تھی اس کو NRO++ کا نام دیا گیا، پر اب اگر دیکھا جائے جیسے صدیق صاحب نے بات کی، آج جو ان کی پیشی ہوئی ہے 2 سرکاری افسران ان کے وعدہ گواہ بن گئے ہیں، اور دوسری طرف دیکھا جائے
اب ظاہر جو یہ ایک پورا معاملہ ہے تو اب نیب جو ہے وہ حکومت کے خلاف بھی کسی حد تک اس پورے معاملے میں استعمال ہوتے ہوئے ظاہری طور پر نظر آ رہا ہے، تو کیا یہ وہی چیز ہے کہ اب میسج دینا چاہ رہے ہیں کہ اب اس چیز کو ختم کر دینا چاہیے اور حکومت اس پر سنجیدگی لے؟ دیکھیں، حکومت تو بہت ساری چیزوں میں آلریڈی سنجیدہ ہے. جہاں تک آپ این آر او کی بات کر رہے ہیں تو دیکھیں یہ آلریڈی جو پی ایم ایل این کی حکومت ہے اور پی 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 کی حکومت ہے، میں ان کے لیے کیا کہہ سکتی ہوں. وہ بھی تو ایک جو ہیں وہ پرویز مشرف صاحب جب آئے تو اس کے بعد سے این آر او کے لے کے دوبارہ ہی انہوں نے اپنی جو تھی سیاست شروع کی. تو اس کی بات نہیں ہے، بات اس چیز کے اوپر ہے کہ اس وقت نیب اگر کسی چیزوں پہ اگر پوچھ گچھ کرنا بھی چاہتی ہے، تحقیق کرنا بھی چاہتی ہے، تو اس کو اتنا بڑا اس کو لینا نہیں چاہیے. ہماری جیسے میں نے آپ کو بتایا کہ پہلے بھی یہ چیزیں کتنے ہمارے اپنے لیڈران نے بھی، ہم نے تو اس کے اوپر کوئی شور نہیں مچایا، کوئی ہم نے ان کے ساتھ پورا جو ہے قافلے لے کے نہیں گئے. اور اس وقت اگر آپ چیف منسٹر کی بات کر رہے ہیں تو چیف منسٹر بھی جو ہیں انہوں نے اس کو بڑی اس سے کہا ہے کانفیڈنس سے کہ اس میں کوئی بات ایسی ہی، جیسے ابھی آپ جو ہیں وہ فاضل ممبر بھی کہہ رہے ہیں کہ یہ تو ان کا ہاتھ اس میں ہے ہی نہیں. اب کچھ چیزیں اگر کہیں سے کسی نے پٹیشن بھی ڈالی ہے تو اس کو ایڈریس کرنا تو ہے. اب اس ایڈریس کرنے کے لیے ان کو اس کا جواب دینا پڑے گا، اب ظاہر ہے. لیکن اگر کوئی ایسی بڑی چیز نہیں ہے تو وہ اس میں سے بہت آرام سے نکل آئیں گے. اور یہی خوبصورتی ہے کہ اگر آپ کے اوپر کوئی الزام لگے اور کوئی لگائے اور آپ صاف ہوں، شفاف ہوں، تو آپ کو کسی کی ضرورت نہیں پڑتی. صدیق صاحب، جو پچھلی دفعہ ایک کمیٹی بنی تھی کچھ عرصہ پہلے ہی شاہ محمود قریشی صاحب کی سربراہی میں، جس میں نیب کی ترامیم کے اوپر بات ہونی تھی، اس وقت اب یہ چیزیں بھی سامنے آئی کہ حکومت کو اب احساس ہو چکا ہے کہ یہ قانون ان کے خلاف استعمال بھی ہو سکتا ہے اور جتنے اسکینڈلز ہیں تو اس سے بھی ایک اندازہ لگ گیا. اس کی شروعات ہم بزدار صاحب کے حوالے سے اب واضح طور پر دیکھ رہے ہیں. تو کیا اب آنے والے دنوں میں امکانات ہیں کہ کوئی ترامیم ہو سکیں یا پھر تبدیلی آ سکے؟ حکومت اس پر راضی ہو سکتی ہے؟ بالکل ہو سکتی ہے، اور وہ کمیٹی 24 رکنی کمیٹی، پارلیمانی کمیٹی اب بھی قائم ہے. شاہ محمود قریشی ہی اس کو کیا وہ دیکھ رہے ہیں. اصل میں مسئلہ یہ تھا کہ جو فائنینشیل ایکشن ٹاسک فورس کے حوالے سے جو قانون ہم نے بنانے تھے وہ ایک بڑا میجر ایشو تھا. اس کے اوپر انہوں نے کافی ڈیولپمنٹ کی اور اس میں اپوزیشن نے بھی ساتھ دیا کیونکہ وہ قومی مفاد کا معاملہ تھا. آج قومی اسمبلی نے خلاف دہشت گردی سمیت 5 بل اور بھی پاس کیے ہیں. کل اب سینٹ کا اجلاس ہے، اس میں یہ 5 بل جو ہے وہ چلے جائیں گے. کچھ کی منظوری مشترکہ اجلاس میں ہو چکی ہے. تو وہ بنیادی طور پر منی لانڈرنگ کی روک تھام، دہشت گردی کی سپورٹ کرنے والے لوگ جو ہیں ان کو رقوم کی منتقلی روکنے کے حوالے سے قوانین ہے اس کو سخت کیا جا رہا ہے. جہاں تک نیب کی بات ہے، اب نیب کی باری آئے گی اور ابھی کیونکہ تیسرا پارلیمانی سال بھی شروع ہو جائے گا اسی مہینے، تو اس کے بعد پھر یہ آگے بڑھیں گے. ابھی تو ان کی ابتدائی بات چیت ہو رہی تھی اور مسودے جو ہیں وہ پیپلز پارٹی، نون لیگ اور تحریک انصاف نے ایک دوسرے کے ساتھ جو تھے وہ شیئر کیے تھے. اب بھی چاہتے تو تینوں ہی ہیں کہ نیب کا جو ہے وہ قانون اس میں جو ہے وہ ترمیم کی جائے. لیکن اس وقت ایک سیدھی سی بات بتانے کی یہ ہے کہ نیب کی جو اس وقت ڈوریاں ہیں وہ کسی اور کے ہاتھ میں ہیں. وہ مکمل طور پر آزاد ادارہ نہیں ہے. اس میں کچھ لوگ بھی شامل ہیں، کچھ ادارے بھی شامل ہیں اور بعض اوقات جو بات مطلب اس کا مقصد ہم یہ لے لیں کہ اب حکومت کے خلاف استعمال ہونا شروع ہو چکا ہے. یہ ایک تاثر ہے کہ اب یہ اپوزیشن کے خلاف ہو رہا ہے تو حکومت کے خلاف بھی ہو، تو ایک تاثر جو ہے وہ پیدا کیا جا رہا ہے. لیکن اصل بات یہ ہے کہ اگر نیب اس وقت تو نیب کے اپنے بھی جو ہیں جو ساکھ اس کی وہ داؤ پر لگی ہوئی ہے. چیئرمین کے بارے میں جو کچھ کہا جا رہا ہے، ان کے افسران کے بارے میں جو کچھ کہا جا رہا ہے وہ آپ کے سامنے ہے. تو اس وجہ سے وہ اسکور برابر کرنے کے لیے بھی اس قسم کی باتیں جو ہے وہ کیسز جو ہے وہ آگے لا رہے ہیں. لیکن عملی طور پر تو آپ یہ دیکھیں نا کہ جو کیسز اپوزیشن کے خلاف ہیں وہ جلد سماعت کے لیے بھی مقرر ہو جاتے ہیں. ان کے ریفرنسز کے اوپر بھی آگے چیزیں ہوتی ہیں، نوٹس بھی ہو جاتے ہیں. اور جو حکومت کے لوگوں کے خلاف کیس ہے، اب عمران خان کے خلاف ہیلی کاپٹر کیس ہے، یہ پرویز خٹک کے خلاف جو ہے معلوم جبا کا کیس ہے، اور جو خود جو ہے وہ اور ان کے جو لوگ ہیں بی آر ٹی کا کیس ہے. لیکن ان میں ان کی طلبی کے حوالے سے جو معاملات ہیں وہ انتوا کا شکار ہیں.
बहुत शुक्रिया आपका सिद्दीक साजिद साहब, बहुत शुक्रिया आपका साइमा नदीम साहिबा प्रोग्राम में वक्त देने के लिए। मजमूई तरह से आज नेब के हवाले से गुजरियल केतरी अरसे का मुख्तलिफ शयूं सामूं अचन पियूं। नेब की साख ते सवाल उथन पिया। सुप्रीम कोर्ट पारां कुछ अर्सो पहिरें ख्वाजा बरादरान जे तफ़सीली फ़ैसिले में नेब ते सवाल उथारिया विया। उन खां पोइ हिकु कमेटी पिणु ठही जेका हिन वक़्त ताईं बि ठहियल आहे, पर उन सां हुकूमत पारां इतफ़ाक़ रखे वियो जेके तरमीमूं अपोज़िशन चाहे पई ऐं उनखे NRO++ जो नालो ॾिनो वियो। उन खां पोइ सूरत हाल हिन वक़्त वाज़ तौर ते नज़र अचे पई। कुछ अर्सो पहिरियां नेब चेयरमैन पारां बयान ॾिनो पियो। उन पारां चयो पियो तव्हांजो रुख़ तब्दील थींदो ऐं मालम जवाब BRT रेफरेंस या वज़ीर आज़म इमरान ख़ान ते हेलीकॉप्टर केस जो हवालो पिणु ॾिनो वियो हो, पर उन सॼे मामले ते कुझु बि न थी सघियो, उन जी का बि पेशी न थी सघी, उन जो को बि नोटिस जारी न थी सघियो। पर अचानक सां पंजाब जे वॾे वज़ीर उस्मान बुज़दार खे शराब जो लाइसेंस ॾियण जे हवाले सां उन जी पेशी थी। अॼु हू नेब में पेश पिणु थियो। हुन जे आॾो सवालनामो रखियो वियो, जिन जे सवालनि मां केतिरा ई जवाब हू न ॾेई सघियो ऐं उन ख़िलाफ़ ॿ सरकारी जेके वादा गवाह आहिनि उहे पिणु साम्हूं अची विया ऐं उन्हनि पारां वॾे वज़ीर ख़िलाफ़ बयान ॾियण ते रासपो पिणु ॾेखारियो विया। मजबूरी तरह सां हीउ जेको मामिलो हले पियो इहो बि ॿुधाए पियो वञे त हाणे शायदि जेके हुकूमत जा माण्हू आहिनि उन्हनि ख़िलाफ़ केसनि जी शुरूआति थी चुकी आहे। इन प्रोग्राम जो वक़्तु वाजिबी ॾियण ते पोइ पंहिंजे मेज़बान मेराज हबीब खे ॾींदा इजाज़त।